आज़ाद व्यू यूट्यूब चैनल में भरी कार हूँ आहियां आज़ाद मुख्तियार जरवार। प्यारा साथियों, हमेशा जी अज भी तव्हांजे लाइ वताए फ़कीर जा इंतहाई मज़ेदार ब गुफ़्ता खणी हाज़िर थिया आहियूं। से मुंहिंजा हिन वीडियो में ब किस्सा आहिनि, ब गुफ़्ता आहिनि, सो मुकमल वीडियो ज़रूरु ॾिसिजो। ऐं जेकॾहिं त चैनल ते न्यू आहियो त चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारिजो। ऐं जेकॾहिं फेसबुक ते हिन वीडियो खे ॾिसो पिया त पेज खे फॉलो कंदा ऐं वीडियो खे शेयर कंदा। से मुंहिंजा हिन पहिरीं गुफ़्ते जो उनवान आहे त छुटी पियो सुम्हण जे निमाज़ खां। से मुंहिंजा ॻाल्हि था कनि त हिकिड़े भेरे ॻोठ में कचहरी मतल हुई। से अञा बि ॻोठनि में कचहरियूं थींदियूं आहिनि, पर तमामु घटिजी वियूं आहिनि कचहरियूं। मोबाइल कल्चर कचहरियुनि जो बेड़ो ॿोड़े छॾियो आहे। पर पुराणे ज़माने वताए वारे दौर में शाम जे टाणे कचहरियूं मिड़ई खोड़ थींदियूं हुयूं। से ॻोठ में कचहरी मतल हुई। वतायो फ़कीर सभिनी खे विंदरायो वेठो हो। वताए फ़कीर जा गुफ़्ता त सभिनी खे वणंदा हुआ, सभु वताए खे फिरियो वेठा हुआ। से मुंहिंजा ॻाल्हि था कनि त एतिरे में हिकिड़ो अमरा आयो ऐं अचणु शर्त फ़कीर खे वताए फ़कीर खे अफ़सोस सां चयाईं त अदा अफ़सोस वताया फ़कीर, फ़कीर पाण वारो यार आचर इजो हींअर ई दम धणी हवाले करे वियो आहे ऐं वीचारो गुज़ारे वियो आहे। यार छा त नेक निमाज़ी मुड़ुस हो। बसि यार अॻिते बि अहिड़नि माण्हुनि जी घुरिज आहे। हिकिड़े शख़्स अची गमज़दा अंदाज़ में ईअं चयो। से मुंहिंजा वतायो फ़कीर अॻई कचहरी जे तरंग में हो ऐं मस्ती में हो ऐं कचहरी में पे गुफ़्ता हयाईं, पे कचहरियूं कयाईं। सो कचहरी वारे तरंग में खिली करे चयाईं त अदा आचार फ़कीर वाक़ई हुयो मुड़ुसु मोमिन नेक निमाज़ी, पर गोॾनि जे सूर करे सदाईं वीचारो सुम्हण जे निमाज़ में पियो दाहूं कंदो हो। सो चङो थियो जो सिजु लथे ॿ ॾींहं जल्द संदसि दम परवाज़ थी वियो ऐं छुटी पियो सुम्हण जे निमाज़ खां। साईं, मुंहिंजा वताए जे हिन किसे जो मक़सदु उमेद आहे तव्हां सम्झी विया हूंदा त वताए जो मक़सदु छा हो। ऐसे ई वताए जे हिन ॻाल्हि ते कचहरी में टहिकड़ा मची विया ऐं ॿिए तरफ़ अफ़सोस पिणु हुयनि त हिकिड़ो सिंधियुनि ॻोठ में शख़्स गुज़ारे वियो। से गुफ़्तो नंबर 2 इहा आहे त हिकिड़े ॾींहुं वतायो फ़कीर मस्जिद जे दर ते बीठो हुयो। वतायो फ़कीर अलालोक माण्हू हो, संदसि तबियत बि अलालोक हुई ऐं संदसि ॻाल्हियूं बि अजीब ऐं खिलाईंदड़ ऐं बामक़सद हुयूं। से वतायो फ़कीर मस्जिद जे दर ते बीठो हो त ओचितो उते हिकु माई आई ऐं अची दुआ घुरण लॻी। माई सां आई मस्जिद में दुआ घुरण लॻी ऐं वॾे वाखे चयाईं त वॾा दर अलाह जा पनाह पांत ॾिजां। माई दुआ घुरंदे चयो त वॾा दर अलाह जा पनाह पांत ॾिजां। साईं, वतायो फ़कीर त हो फुकरा फ़कीर माण्हू, उहो ॿुधी करे वताए फ़कीर यकदमि वराणियसि, जवाबु ॾिनसि त माई वॾा दर त अव्हां जा आहिनि। साईं, वताए फ़कीर चयो त माई वॾा दर त अव्हां जा आहिनि जिन पैगम्बर पैदा कया, जिन अची ही मस्जिदूं जोड़ायूं, न त उहे वॾा दर अॻे किथे हुआ। साईं, मुंहिंजा ही ॿई किस्सा असां तव्हांजी ख़िदमत में पेश कयासीं। ही किस्सा असां खयां आहिनि हिकिड़ी किताब मां ऐं उमेदु आहे हीअ किस्सा तव्हांखे पसंदि आया हूंदा। वधीक इन क़िस्म जूं कहाणियूं किस्सा ॿुधण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं फेसबुक पेज खे फॉलो कंदा। तव्हां में यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।